जी मेरी तरफ से आप सबको सलाम। मेरा नाम पादरी आशिर अंथनी है और आपको याद है कि मैं आपके साथ सवालात के जवाब देता रहता हूँ। आए हम एक नई बात को खुदावंद के पाक कलाम में से सीखते हैं जो एक बिद्दत या एक झूठी कहानी के बराबर है। इस तस्वीर को देखें जो कि एक बहुत बड़ा झूठ गढ़ा गया है, बनाया गया है। ये तस्वीर देख के बड़ा दिल दुखा कि आज भी लोग अफसानी कहानियों पर यकीन करते हैं। मेरे अजीज़ बहनों भाइयों, ये एक बहुत बड़ा झूठ बनाया गया है जो कि खुदा के लोगों के ख़िलाफ़ काम करने के लिए तैयार किया गया है। और व्हाट्सएप पे और भी बहुत सारी झूठी बातें चल रही हैं। जैसे कि थोड़े दिन पहले एक बहन की वो उस ऑडियो के बारे में मैंने आपको बताया कि वहाँ जो उसने बताया था कि 15 अप्रैल के बाद कुछ होने वाला है, अंधेरा होगा और अपने कमरों के जो हैं पर्दे वगैरह लगाएं, दरवाज़ों के आगे और खिड़कियों के आगे कैंडल्स रखें। तो अजीब सी बातें उसने भी की थी। बिजली होने के बावजूद भी कैंडल्स, और बिजली का तो उसने तज़किरा ही नहीं किया था ना कि वो चली जाएगी या क्या होगा, लेकिन कुछ भी नहीं होगा। और ये जो मैंने आपको अभी तस्वीर दिखाई है, ये कहा जाता है ये यीशु मसीह के साथ मुशाबत है और ये मसीह खुदावंद है। जिसने भी ये हरकत की है बहुत गलत किया है, बहुत गलत किया है, और ये बंदा सज़ा के लायक होना चाहिए। कलाम मुक़द्दस में आए पढ़ें ऐसी बातों के लिए। और जो लोग इस बात को मान रहे हैं कि ये यीशु मसीह है या यीशु मसीह की तरह का एक बच्चा पैदा हुआ है, उसके सर के ऊपर इस तरह कांटों के निशान हैं, मुंह के ऊपर तमाचों के निशान हैं और हाथों पर कीलों के निशान हैं। ये देखें फिर एक बार, हो सकता है आपने देखे भी हों, लेकिन माथे के ऊपर, चेहरे के ऊपर, हाथों के ऊपर ये निशानात देखें। बनाने वाले ने बहुत अच्छा झूठ बनाया है और हमारे मसीही लोग भी बस अजीब बातें करते हैं। इस वीडियो को ज़रूर सारी को देखें, लाइक करें और शेयर भी करें और चैनल को सब्सक्राइब करें ताकि और भी जो मैं नई वीडियोज़ आपके साथ बनाता हूँ आपके लिए वो आप तक पहुँचती रहें। लाइक ज़रूर करें और दूसरों को शेयर भी करें। खुदावंद के पाक कलाम में मत्ती की अंजील 24वां बाब और उसकी हम सबसे पहले चौथी आयत पढ़ेंगे। यीशु ने जवाब में उनसे कहा कि खबरदार कोई तुमको गुमराह ना करे। मेरे अजीज़ बहनों भाइयों, यीशु मसीह ने तो खबरदार किया है कि कोई तुमको गुमराह ना करे। तो हम क्यों गुमराह हो जाते हैं? क्यों ऐसी बातों के पीछे भागते हैं या ऐसी बातों पर यकीन करते हैं? ऐसी बातों पर यकीन ना करें और गुमराह ना करे कोई तुमको। बतेरे मेरे नाम से आएंगे और कहेंगे मैं मसीह हूँ और बहुत से लोगों को गुमराह करेंगे। बहुत सारे लोग आएंगे। ये तो भी एक पिक्चर है। मैं एक सवाल करता हूँ, जिसने ये तस्वीर बनाई या जो लोग इस बात को मानते हैं, अब मुझे ये बताएं, अगर ये बच्चा पैदा हुआ है तो कहाँ है? कोई सरगोदे में बताता है, कोई गोजरे में बताता है, कोई सिंध में बताता है, कोई किसी जगह का बताता है, कोई किसी जगह। अगर ऐसी बात होती तो जितना मीडिया का दौर फास्ट चल रहा है, फ़ौरन वीडियो वायरल होती और वहाँ पर उस जगह की निशानदाही होती जहाँ पर ये बच्चा था। लेकिन एक और बात है, ये निशान होना कोई मसीही होने की निशानी नहीं है। ये निशान हमारे अंदर होने चाहिए। पालूस कहता है मैं मसीह के ज़ख्मों के दाग अपने सीने में लिए फिरता हूँ, अपने अंदर लिए फिरता हूँ। मसीह के वो ज़ख्म जो मसीह को लगे मैं अपने अंदर लिए फिरता हूँ। तो हमारे ये जो मसीह ने हमारे लिए दुख उठाए और ये जो निशान है ये हमारे अंदर होने चाहिए, ना कि तस्वीरों पर और लोगों को मनवाएं कि ये हमारे खुदा यीशु मसीह फिर पैदा हो गया है। ऐसी बात नहीं है। बहुत से मसीह आएंगे, बतेरों को कहेंगे मैं मसीह हूँ, लोगों को गुमराह करेंगे। और फिर एक और आयत पढ़ना चाहता हूँ, 10वीं आयत 24वां बाब।
اور اس وقت بہت بتیرے ٹھوکر کھائیں گے اور ایک دوسرے کو پکڑوائیں گے اور ایک دوسرے سے عداوت رکھیں گے۔ ٹھوکروں کا بھی ہونا ضروری ہے کیونکہ یہ کلام کا فیصلہ ہے۔ لکھا ہے 11ویں آیت میں، اور بہت سے جھوٹے نبی اٹھ کھڑے ہوں گے اور بتیروں کو گمراہ کریں گے، اور بے دینی کے بڑھ جانے سے بتیروں کی محبت ٹھنڈی پڑ جائے گی۔ بہت سارے لوگ جو اس بات پر یقین کر رہے ہیں کہ یہ بچہ پیدا ہوا ہے، اس کے یہ نشان ہے، ان کی محبت ٹھنڈی پڑ گئی ہے۔ آئیں اس بات کو غور سے دیکھیں اور سوچیں۔ ایک اور آیت جو کہ میں لازماً پڑھنا چاہ رہا ہوں، جو خاص آیت ہے 24ویں باب میں، اس وقت اگر کوئی تم سے کہے کہ دیکھو مسیح یہاں ہے یا وہاں ہے تو یقین نہ کرنا۔ میرے عزیز بہنوں بھائیوں، یہ 24ویں آیت، یہ دیکھیں، اس وقت 23ویں آیت، اس وقت اگر کوئی تم سے کہے کہ دیکھو مسیح یہاں ہے یا وہاں ہے تو یقین نہ کرنا۔ تو جب ہمیں کہا گیا ہے کہ یقین نہیں کرنا، تو کیوں ہم ایسی بدعتوں کا، ایسی باتوں کا اور ایسے غلط فکروں کا اور ایسی تصویروں کا شکار ہو جاتے ہیں؟ ہمیں تو کہا گیا ہے کہ تم نے یقین نہیں کرنا، ایسی باتوں پر یقین نہیں کرنا۔ میرے عزیز بہنوں بھائیوں، ایسی باتوں سے نکلیں، بلکہ دوسروں کو بھی بتائیں کہ کلام مقدس کا فیصلہ ہے کہ بہت سارے مسیح بن کے اپنے آپ کو دکھائیں گے، اور بہت سارے لوگ کہیں گے دیکھو مسیح یہاں ہے یا وہاں ہے، تم نے یقین نہیں کرنا۔ متی 24واں باب 23ویں آیت۔ تو کیوں یقین کرتے ہیں؟ ایک چھوٹی سی بات ہے اور کروں گا آپ کے ساتھ۔ ابھی ہم چھوٹے ہی تھے تو غالباً 2000 سن یا 2001 کی بات ہے، ایک افواہ چلی کہ ایک لڑکا پیدا ہوا ہے اور اس نے وہ بولا ہے، سن رہے ہیں، وہ بولا ہے، اور جو بچہ پیدا ہوا ہے وہ بولا ہے، اور اس نے کہا ہے کہ میرے سر کے بال بائبل مقدس میں ہے۔ وہ گنجا بھی تھا، اس نے کہا ہے کہ میرے سر کے بال بائبل میں ہیں۔ آج تک وہ لڑکا نہیں ملا۔ اتنا میڈیا کا دور فاسٹ ہو چکا ہے، آج تک کسی نے نہیں دکھایا کہ یہ بچہ ہے جس نے یہ بات کہی تھی، کیونکہ یہ جھوٹ تھا۔ سارے لوگوں نے اپنی اپنی بائبلیں پھولنا شروع کر دی، میں نے بھی پھولی، چھوٹا تھا ابھی، اور میرے حصے میں یا جو میری بائبل تھی اس میں میرے ہی بال نکلے، میرے والد صاحب کی جو بائبل تھی اس میں سے ان کے بھی نکلے، کیونکہ ہم پڑھتے ہیں تو کوئی گر جاتا ہے بال، ایک ایک صفحہ کر کے ہم نے سارا پھول دیا۔ اور جب ہم نے غور سے دیکھا اور اپنے بالوں کو غور سے دیکھا تو وہ ہمارے ہی تھے، اس کے نہیں تھے، اور کچھ کے تو بال بلیک تھے، کچھ کے براؤن، اور کچھ کے چھوٹے، کسی کے بڑے، اور جو پڑتا تھا اسی کے تھے۔ بس ایسی بدعات سے، ایسی باتوں سے، ایسی جھوٹی من گڑت باتوں سے آزاد ہو، نکلیں ان باتوں سے، کچھ نہیں ان باتوں میں۔ لکھا ہے کہ لوگ کہیں گے مسیح یہاں ہے یا وہاں ہے، یقین نہیں کرنا۔ تو یقین نہیں کرنے کا مطلب نہیں کرنا۔ خداوند آپ سبوں کو بڑی برکت عطا کرے اور ایسی باتوں سے کنارہ کشی کرنے کی توفیق دے۔ خداوند آپ کے ساتھ ہو۔ اس چینل کو سبسکرائب ضرور کریں، دوسروں کو شیئر بھی کریں۔ گاڈ بلیس یو۔